क्या बात है, क्या है छोड़ी गवनारी में हरिया कवन सवतिया मरला समातिया हमारा के राजा गोइला तू भूल त मर्दो कलश के अरे पगली हम कोनो शौक से आइल बानी ई त मजबूरी बा हाँ धनी धनी बूझ होला चरिया घरवा छोड़ा धनी धनी बूझ होला चरिया। वाह वाह यह पर एगो लइका हाँ एक्के गो लइका ओ माई के दरबार में जाके हां जी आ माई से कहलस कि हे माई हम सुनले बानी कि जब जब धरती पर अत्याचार होला तब तब तोहार अवतार होला आज अत्याचार अपना चरम सीमा पर बा। हाय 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 कितना लड़की के आग लगा के जला दिया जाता है, हां जी कितना लड़की के जन्म के पहले ही मार दिया जाता है। साधु लोग बड़े बड़े दाढ़ी बढ़ा के ऐसा ऐसा काम कर देता कि नाव गांव हो जाता। कितना लोग के जेल में जाके चौकी पीसे के पड़ो। कितना जन 112 पलाद के जाता है। तो कहले का कहले कि आहिल बानी तोहार हो दुवरिया आहिल बानी तोहार हो दुवरिया देवी मैया खोला ना हो केवार आइल बानी तोहार हो दुआर देवी मैया खोला ना हो केवार आहिल बानी तोहार हो दुवरिया देवी माई खोला ना हो केवार आइल बानी तोहार हो दुआर देवी माई खोला ना हो केवार धर्म धसल जत धरती भितरिया धर्म धसल जत धरती भितरिया हाथवा में लेला न हो काटारी आइल बनी तोहार हो दुवरिया देवी माई खोला न हो केवार देवी माई खोला ना हो केवार आइल बनी तोहार हो दुवरिया देवी माई खोला न हो केवार आइल बानी तोहार हो दुआर देवी माई खोला ना हो केवार देवी माई खोला ना हो केवार आइल बानी तोहार हो दुआरिया बस के माई ए माई ताड़ा पावल जाता यस रोवावल जाता निर्दोष लोग के बहुत सतावल जाता पावल जाता रोवावल जाता मेरे दोस्त के बहुत ताड़ा पावल जाता या रोवावल जाता निर्दोष लोग के बहुत सतावल जाता कलश की माई हो माई हो सारा मनोज रोज कर लेनी होरा माई तनी बतिया कोरोना बिचारी आइल बानी तोहारे हो दुवरिया आइल बानी तोहारे हो दुवरिया देवी माई खोला ना हो के मार आइल बानी तोहारे दुआरिया देवी माई खोला ना हो केवार आइल बानी तोहारे हो दुवरिया देवी माई खोला ना हो के मार आइल बानी तोहारे हो दुआरिया देवी माई खोला ना हो केवार अच्छा जना बबुआ के जन्म उत्सव में हमने कहा होता युवराज बाबू के बाबा श्री जोगिंदर यादव जी हाँ जी हमने के चाचा बानी हाँ हमने के पुरस्कार देनी आशीर्वाद स्वरूप स्वीकार बा बेटा पतोह से सुख मिले हाँ निरोग रही हाँ जी यह भगवान से प्रार्थना करी। लेकिन मंडली के मैनेजर साहब पैसा नहीं खरीदला बड़ा दुख के बात बा मोहनलाल यादव जी बानी के नाम है के मोहन भंडारी अच्छा बबुआ के बाबा
हमरा अमन बाबू के चाचा बानी श्री परशुराम यादव जी हाँ जी उहो के आशीर्वाद देनी हमरा के हाँ जी आशीर्वाद स्वीकार बा सुखी संपन्न रही समय भगवान से प्रार्थना करो। व्यास जी हाँ मंडली के मनेर साहब के बुलाई। अच्छा मनेर साहब हमरा मोहनलाल नागेंद्र यादव जी। भैया पुरस्कार देनी हमने के हार्दिक अभिनंदन करब। मोहनलाल यादव जी अच्छा मोहनलाल यादव जी अब बोला के पुरस्कार लिहल जाई हमने के। बबुआ का बाबा बनी मंडली के मैनेजर बनी। अच्छा अच्छा ई अच्छा तो बात बा। तब बोला के ना लिहल जाई हमने के। लेकिन कुछ बात कहला बिना खराब हो जाला। देखी आ रहल बा कहे के बा देखी है पैसा आ गल पैसा ली महाराज। अच्छा ए मंडली के मैनेजर साहब मैनेजर साहब 51 रुपए का पुरस्कार देनी हाँ जी एक तो क्या हलाई नहीं के। हार्दिक अभिनंदन करब। अच्छा नहीं के तो वो दूसरा बेरा दिया जाई हाय हाय। हनु हो हाँ तयाहिल बनी तहारे हो दुआरिया देवी मोये भोला न हो आइल बनी तहारे हो दुआरिया देवी मोये भोला न हो केवार आइल बनी तहारे। तो ई मुकेश बाबू